ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग मीनल तिवारी के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। उच्च शिक्षा विभाग ह जशपुर अउ बस्तर जिला म नवीन शासकीय महाविद्यालय के स्थापना ल दे हे मंजूरी। राजधानी रायपुर समेत प्रदेश भर म गोवर्धन पूजा अउ अन्नकूट के परब उत्साह के संग मनाए जात हे। अउ राज्य स्थापना के रजत जयंती के मौका म नवा रायपुर म भारतीय वायुसेना कोति ले एरोबैटिक शो राखे जाही। अब समाचार विस्तार ले। उच्च शिक्षा विभाग ह जशपुर अउ बस्तर जिला म नवीन शासकीय महाविद्यालय के स्थापना ला मंजूरी दे हे। ये महाविद्यालय जशपुर के फरसाबहार, करडेगा अउ बस्तर के नगरनार किलेपाल म खोले जाही। राज्य शासन ह ये चारों महाविद्यालय बर कुल 132 पद के मंजूरी के संगे संग कक्षा शुरू करे के मंजूरी दे दे हे। मंजूर करे पद म प्राचार्य, सहायक प्राध्यापक, ग्रंथपाल, क्रीड़ाधिकारी, सहायक ग्रेड 1 अउ प्रयोगशाला कर्मी आदि शामिल हें। मुख्यमंत्री ह किहीन कि प्रदेश के युवा मन ल बने उच्च शिक्षा देवाना राज्य सरकार के प्राथमिकता हरय। उच्च शिक्षा के पहुंच हर क्षेत्र म होवय, एखर बर राज्य सरकार शिक्षा के ढांचा ल मजबूत बनावत हे। मुख्यमंत्री ह यहू किहीन कि शिक्षा प्रदेश के विकास बर आधारशिला हवय अउ सरकार युवा मन बर मौका, संसाधन अउ बने शैक्षणिक वातावरण देवाय बर प्रतिबद्ध हे। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह बालोद जिला ल स्क्रीन फेलिसिटेशन अवार्ड ले सम्मानित करे हें। ये अवार्ड जिला ल आदि कर्मयोगी अभियान म करे गे बने काम बर दे गिस। राष्ट्रपति ह पाछू 17 अक्टूबर के विज्ञान भवन नई दिल्ली म राखे गे समारोह म आदिम जाति कल्याण विभाग के प्रमुख सचिव सोनमणि बोरा ल स्क्रीन फेलिसिटेशन अवार्ड दीन। सामान्य प्रशासन विभाग ह मंत्रालय म काम करइया सबो अधिकारी अउ कर्मचारी मन बर आधार सक्षम बायोमेट्रिक उपस्थिति प्रणाली लागू करे के काम शुरू कर दे हे। ये प्रणाली 1 दिसंबर ले लागू हो जाही। ये संबंध म सामान्य प्रशासन विभाग ह मंत्रालय के जम्मो विभाग के सचिव मन ल निर्देश जारी करत किहीन हे कि सबो अधिकारी अउ कर्मचारी 7 नवंबर तक पोर्टल म अपन पंजीकरण के काम पूरा करें। विभाग कोति ले जारी आदेश के मुताबिक ये प्रणाली मंत्रालय म काम करइया सबो अधिकारी अउ कर्मचारी मन के उपस्थिति दर्ज कराए बर जरूरी रूप ले लागू करे जाही। पंजीकरण बर विभागीय पोर्टल अनुभाग म जरूरी जानकारी भरे बर पड़ही। राज्य स्थापना के रजत जयंती के मौका म नवा रईपुर म भारतीय वायुसेना कोति ले एरोबैटिक शो राखे जाही। ये मौका म वायुसेना के सूर्य किरण टीम कोति ले Bomb Burst, Heart in the Sky अउ एरोहेड जइसन प्रस्तुति दे जाही। राज्य शासन अउ भारतीय वायुसेना के साझा प्रयास ले आयोजन के तियारी अंतिम चरण म हवय। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहीन हे कि छत्तीसगढ़ के रजत जयंती के ऐतिहासिक मौका म एसो राज्य के विकास, आत्मविश्वास अउ राष्ट्रीय गौरव के उड़ान के प्रतीक बनही। ये प्रदर्शन युवा मन म देशभक्ति अउ गरब के भावना ल बल दिही, उहें राष्ट्र सेवा के प्रेरणा मिलही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह अपन गृह ग्राम बगिया म आम लोगन ले उखर समस्या जानिन अउ अर्जी लीन। ओमन जिला प्रशासन के अधिकारी मन ल उखर विभाग ले जुड़े अर्जी के निराकरण करे के निर्देश दीन। मुख्यमंत्री ह गांव के लोगन, माईलोगिन, किसान, पढ़इया लइका अउ आने-आने सामाजिक संगठन के लोगन ले भेंट करत देवारी तिहार के शुभकामना देवत समस्या जानिन। भेंट के दौरान स्वास्थ्य, शिक्षा, बिजली, सड़क, जन सुविधा अउ कतकोन योजना ले जुड़े अर्जी लोगन मन मुख्यमंत्री ल दीन। मुख्यमंत्री ह जम्मो अर्जी के समय रहत समाधान के बात अधिकारी मन ले किहीन हे। अंबिकापुर जिला अस्पताल ले दू झन कैदी के फरार होय के मामला म पुलिस अधीक्षक राजेश अग्रवाल ह सुरक्षा ड्यूटी म तैनात दू झिन पुलिसकर्मी ल निलंबित कर दे हें। खबर के मुताबिक, जिला जेल सूरजपुर ले दू झिन कैदी के तबीयत बिगड़े म अंबिकापुर जिला अस्पताल म जेल वार्ड म भर्ती करवाए गे रिहीस। इही दौरान देवारी तिहार के रथिया कुन दूनों कैदी सुरक्षा ड्यूटी म लगे पुलिसकर्मी ल चकमा देके फरार होगे। पुलिस अधीक्षक ह ये घटना ल गंभीरता ले लेवत प्रधान आरक्षक इसदोर एक्का अउ आरक्षक सनेश बघल ल निलंबित कर दे हें। उहें, फरार होए कैदी के खोज करे जात हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रईपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रईपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ न्यूज ऑन एआईआर। ट्विटर हैंडल CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ AIR news. तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बढ़बो बांचे समाचार कोति। मुख्यमंत्री विष्णुदेव साय रायगढ़ जिला के गांव भुइयापानी के गुरुधाम म दीप महोत्सव के कार्यक्रम म संघरिन। ये मौका म ओमन अपन गुरुदेव स्वामी धनपति पंडा अउ प्रेमशिला पंडा के प्रतिमा के आगू नमन करत प्रदेशवासी मन बर सुख, शांति, समृद्धि अउ खुशहाली के कामना करिन। मुख्यमंत्री श्री साय ह किहिन कि ये दीपोत्सव हर घर म अंजोर अउ हर एक के जीवन म सुख, समृद्धि, शांति अउ मया के अंजोर बगराए। कार्यक्रम के दौरान ओमन शिव मंदिर अउ हनुमान मंदिर जाके पूजा पाठ करिन। कार्यक्रम म मुख्यमंत्री ह गुरुधाम म 1 करोड़ रुपया के लागत ले भवन निर्माण, महतारी सदन बर 29 लाख रुपया के संगे संग गुरुधाम परिसर म हाई मास्ट लाइट के व्यवस्था, तरिया के सौंदर्यीकरण, बोर खनन अउ आने जरूरत के जिनिस बर घोषणा करिन हे। ये बेरा म लोकसभा सांसद राधेश्याम राठिया, राज्यसभा सांसद देवेंद्र प्रताप सिंह अउ महापौर जीवर्धन चौहान समेत बड़ संख्या म जनप्रतिनिधि मौजूद रिहीन। राजधानी रईपुर समेत प्रदेश भर म गोवर्धन पूजा अउ अन्नकूट के परब उछाह के संग मनाए जाथे। आज के दिन गौ माता के पूजा पाठ करके खिचड़ी खवाए जाथे अउ सोहई बांध के गौ वंश के रक्षा के मानता माने जाथे। राजधानी रईपुर के दूधाधारी मठ म अन्नकूट अउ गोवर्धन पूजा के कार्यक्रम राखे गिस। उहें, प्रदेश के आने जिला मन म अन्नकूट अउ गोवर्धन परब मनाए जाए के समाचार मिले हे। इही बीच, आज प्रदेश के कतकोन जगह म गौरी गौरा शोभा यात्रा निकाले गिस। पंडित नारायण वैष्णव ह बतइन कि भगवान शंकर अउ माता पार्वती के बिहाव के प्रतीक के रूप म गौरा गौरी के परब मनाए जाथे। गोवर्धन पूजा के दूसर दिन काली भाई दूज अउ मातर के परब मनाए जाही। चार दिवसीय छठ महापरब 25 अक्टूबर ले नहाय खाय के संग शुरू होही। रईपुर म छठ महापर्व आयोजन समिति कोति ले राखे गे बैठका म समिति के सदस्य मन ह पूजा के आयोजन के संबंध म गोठबात करिन। समिति के अध्यक्ष राजेश कुमार सिंह ह आज रईपुर म पत्रकार मन ले गोठबात करत किहिन हे कि समिति ह एसो छठ पूजा भव्यता अउ उछाह के संग मनाए के फैसला ले हे। ओमन किहिन कि छठ पूजा के परब रईपुर, बिलासपुर, भिलई, दुरूग, कोरबा, बस्तर अउ आने शहर मन म बड़ धूमधाम ले मनाए जाथे। रईपुर म खारून नदी के महादेव घाट, भनपुरी के ब्यास तरिया, नवा रईपुर के झांझ तरिया अउ आने तरिया तीर 50 ले जादा जगह म छठ पूजा के परब धूमधाम ले मनाए जाही। ओमन बतइन कि छठ महापरब 25 तारीख ले शुरू होही अउ 28 अक्टूबर के खत्म होही। खरना 26 अक्टूबर के होही अउ 27 तारीख के संझा कुन सुरूज देव ला अर्घ दे जाही। उहें, 28 तारीख के बिहिनिया उगत सुरूज ला अर्घ दिही। ये बेरा म 27 तारीख के संझा महादेव घाट म सांस्कृतिक कार्यक्रम होही, जेमा छठ गीत के प्रस्तुति दे जाही, संगे संग महाआरती होही। रईपुर रेलवे प्रशासन ह देवारी अउ छठ परब म यात्री मन के बाढ़त संख्या ल देखत तीन ठिन एक्सप्रेस ट्रेन ल प्लेटफॉर्म नंबर 5 के जगह म 7 नंबर म चलाए के फैसला ले हे। दुरूग पटना साउथ बिहार एक्सप्रेस अउ दुरूग छपरा सारनाथ एक्सप्रेस 22 ले 27 अक्टूबर अउ गोंदिया बरौनी एक्सप्रेस 23 अक्टूबर ले प्लेटफॉर्म नंबर 7 ले रवाना होही। यात्री स्टेशन के गुढ़ियारी प्रवेश द्वार ले सोझे प्लेटफॉर्म नंबर 7 म पहुंच सकत हें। बीजापुर जिला के हिरौली पारा गांव म काली तरिया म बूड़े ले तीन झिन लइका के मौत होगे। बताया जाथे कि ये सबो लइका तरिया म नहाए बर गे रिहीन। इही दौरान गहरा पानी म जाए के सेती बूड़ गे। ये तीनों लइका एके मोहल्ला म रहवइया रिहीन अउ एक दूसर के नता बताए जाथे। घटना के सूचना मिलतेच पुलिस मौका म पहुंचिस अउ जांच म जुट गे हे। अउ अब जानन मौसम के हाल। मौसम विभाग के मुताबिक अवइया 24 घंटा म दक्षिण छत्तीसगढ़ के कुछ एक जगह म छुटपुट बरसा होय के संभावना हरय। मौसम विज्ञानी डॉक्टर गायत्री वाणी ह बतइन कि 25 अक्टूबर ले एक घांव फेर प्रदेश म बरसा हो सकत हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। उच्च शिक्षा विभाग ह जशपुर अउ बस्तर जिला म नवीन शासकीय महाविद्यालय के स्थापना ल दे हे मंजूरी। राजधानी रईपुर समेत प्रदेश भर म गोवर्धन पूजा अउ अन्नकूट के परब उछाह के संग मनाए जात हे। अउ राज्य स्थापना के रजत जयंती के मौका म नवा रईपुर म भारतीय वायुसेना कोति ले एरोबैटिक शो राखे जाही। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।